हई शरीर रहुआ देखो तनी इ नया पुराना नहीं खे, नया पुराना न देखी कब आई बोलाहट आ कब चल जाए एकर कोनो गारंटी नहीं खे कि हम बूढ़े होखेम तो वहां जाएम ना, एकर कोनो गारंटी नहीं खे। ए शरीर के कोनो गारंटी नहीं खे। नया बानी तो सोचतनी कि हमार उम्र गिरी तो भजन करें भगवान के। अरे भगवान के का भजन करबा तार उम्र गिरते गिरते पहले ही चल जाइब। ऐसे कहल बा गौतम ऋषि रोज सवेरे स्नान करे जास, रोज सवेरे ध्यान दे लो, रोज सवेरे गंगा जी में स्नान करे जास। एगो लड़की सुनी ज्ञान के बात सुनी, एगो लड़की जंगला तर खाड़ होके आ कहे ई करत जात की सवेरे में अबेर होला, सवेरे में अबेर होला, सवेरे में अबेर। गौतम ऋषि अपन कहते चल जात। लड़किया जंगलवा तर खाड़ होके आ कहे कि इतना जल्दी का, इतना जल्दी का, इतना जल्दी का। ए पर कुछ लोग नाजायज आदमी जैसे जे जौन कर्म करेला वो कर्म के फेर में लाग जाला। नाजायज आदमी ये एथी पर विचार कल कि सदुइया लड़किया से का बतियावता रतिया खनवा तो एकर पंचायत भइल। पंच लो बैठल तो साधु बाबा से पूछाइल गौतम ऋषि से कि बताई कि रउआ सवेरे में अबेर होला, ई बतिया कहे कहेनी। तो गौतम ऋषि कहनी कि देखी हम ई बतिया कहेनी कि सवेरे में अबेर होला। अगर जो हम सोचत तानी कि बूढ़ा होखेम तो भगवान के भजन करेम, ऐसे ई लइकाइये से भजन जब कइल जाई तो भगवान के शरण में जाई जाई। ऐसे कहनी कि सवेरे में अबेर कोनो काम सोचे नहीं कि काल करेम, काल करते करते वो कोई दिन बीती जाला। वो लइकिया से पूछल गई